करे के बहुत ही शौक रहिस हे, जो नहीं हो पाइस। और मैं कभी कभी ओकर मौका, फायदा उठा लेथों। जब भी कोई भी मौका मिलथे, बिल्कुल डांस करथों। नमस्ते, राम राम, जय जोहार। आरजे मनिका के आप जम्मो झन ला प्रणाम। संगवारी हो, मेहा आगे हूँ उतलंघा न्यूज मा एक क्रम मा आप मन ला फिर एक हमर कलाकार ले मिलवाए खातिर। अउ आज के जेन हमर कलाकार हे ना, ओखर एक्टिंग तो एकदम जबरदस्त हावय, संगे संग ओखर आवाज मा भी बड़ दम हावय। भाई देरी नहीं करो, नहीं तो आपे मन कहू कि भाई कतना बोलथे अउ हमर कलाकार संगवारी ले मिलवात नहीं है। तो जल्दी से मिलते हैं हमर आज के कलाकार संगवारी संगीता निषाद जी ले। संगीता जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर कार्यक्रम मा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज ना हम एखर मन ले जानबो कि भाई एखर मन के फिल्म के एक्सपीरियंस का हे, फिल्म में कौन कौन काम करे हे, अउ बचपन के बात तो जानबे करबो कि काबर कि भाई मोला तो ना सबके बचपन के बात जाने में बड़ मजा आथे, काबर कि हमन ननपन में ना बहुत शरारत करथन। तो संगीता जी देखो भाई, देरी नहीं करन और आप ले ना बचपन के बात ले शुरू करथन। तो ये बताओ कि बचपन ले, मतलब बचपन में जैसे आप मन रहे हो तो भाई, आपके का सपना रहिस हे, आप का सोचत रहे हो कि बड़े होके मैं हा ऐसे बनहूँ या ये करहूँ? वैसे मोला कलाकारी के बचपन से शौक है, लेकिन सबसे पहले तो मोला डांस करे के बहुत ही शौक रहिस हे, जो नहीं हो पाइस। और मैं कभी कभी ओकर मौका, फायदा उठा लेथों। जब भी कोई भी मौका मिलथे, बिल्कुल डांस करथों ही। मोला बचपन से बहुत ही डांस करे के शौक रहिस हे, लेकिन मोर घर में अलाउ नहीं रहिस हे डांस करे के। तो और जैसे गणेश वणेश के पंडाल लगथे ना, तो वहाँ पे मैं जाके डांस कर देतेंव ना, तो मोर घर में मोर नानी छड़ी लेके बैठे रहे। और मैं जैसे डांस करके घर में आतेंव तो मोला छड़ी मिलतिस, ओकर बाद फिर दूसरा दिन वो भूल जातेंव और फिर मैं वो डांस करे बर लग जातेंव। बस यही है कि स्कूल भी पहली का रहिस हे, सरकारी स्कूल में पढ़े हूँ मैं। और वो स्कूल मन में पहली ये जो अपन सांस्कृतिक कार्यक्रम होथे, वो कार्यक्रम नहीं होत रहिस हे, डांस या गाना या जो भी कुछ होत रहिस हे, वो नहीं होत रहिस हे, प्राइवेट स्कूल मन में होत रहिस हे। तो एक शौक शौक ही रह गे, लेकिन बोलथे ना कि आप दिल से जो चीज ला चाहत हो, वो कभी ना कभी पूरा होथे करके। तो बस ये है कि वो धीरे धीरे एक ऐसे मौका मिलिस हे कि मैं इस लाइन के ही हो गेंव। तो मैं डांस भी कर लेथों, गाना भी गा लेथों और एक्टिंग भी कर लेथों। एक्टिंग तो भाई आपके बहुत जोरदार है। धन्यवाद। फिर आप मन जिन बात बताए ना कि बचपन में वो बात जरूर तकलीफ देथे कि भाई मैं नाचत रहूं, मोर नानी दादी मन हा इससे डांटत रहिन हे, और वही बात ला आज याद करके हंसी आथे। अच्छा संगीता जी, देखो जैसे अब फिल्म की बात करो, आप मन तो भाई बचपन ले कलाकार हवो, तो फिल्म लाइन में आपके आए के जिन क्रम है, कैसे शुरू होइस? वैसे मोर खानदान में कोई नहीं है इस लाइन पे। मोर घर के पास एक स्टूडियो रहिस हे, छत्तीसगढ़ स्टूडियो। अच्छा। और वहाँ जो आज स्वरांजलि स्टूडियो के नाम से जाने जाथे जेला, सुशील भोले जी और अपन भोला साहू जी, वो मेर स्टूडियो खोले रहिस हे अभी, छत्तीसगढ़ स्टूडियो के नाम से, मैं वहीं पे रहिथों। और वहाँ कलाकार मन सब आवे जावे ना, तो मोला ओकर, आप तो जिस तरीके से बताए हो कि मोला बचपन से डांस करे के शौक रहिस हे, लेकिन जब कलाकार मन ला आप देखथो तो और आपके अंदर एक उत्साह उमंग होथे, प्रेरणा होथे। तो मोला देखते हुए मोला इच्छा होइस हबे। फिर इत्तेफाकन एक गायिका आइस वहाँ सुनीता भोई करके, ओकर टीम चलत रहिस हे पहली, और कामता दास मानिकपुरी जी, ये मन ह सब वहाँ रिकॉर्डिंग करे के लिए जब आइस हबे, तो हम कलाकार मन ये होथन कि कहीं पर भी हमन ला जैसे प्रोग्राम करे बर भी जाथन या और भी जैसे शूटिंग में जाथन, तो जे घर में ज्यादा से ज्यादा लोग मिलथे या लड़की मन जहाँ मिलथे, वहाँ हमन घुस जाथन, चाहे वो किसी भी तरीके से रहे। तो वैसे तरीके से मोर घर में भी वो दीदी मन ह आइन हबे, और गर्मी की छुट्टी रहिस हे तो मोर यहाँ मौसी के, बड़ी माँ के सब बेटी मन ह, हमन भी चार बहन होथन, तो सब ला देखते हुए हमर घर में आइस हबे। फिर बोलथे ना कि जो ला इच्छा होथे वो बात ही कर डालथे। तो मोला ऐसे लगे कि कलाकार मन बहुत बड़े आदमी होही, बहुत पढ़े लिखे होही, ऐसे लगे मोला। तो दीदी से बात करेंव कि दीदी आप बहुत पढ़े लिखे हो ना, आप पैसा वाले हो ना, ऐसे करके। तो बोलथे कि संगीता, कलाकारी ऐसे होथे कि गरीब मन भी करथे एला और बिना पढ़े लिखे मन भी करथे। तो ऐसे करके तो तोला करना है का? मैं बोले, हाँ दीदी, मोला भी शौक है। तो बोलथे कि ठीक है। फिर ओमन ह अपन मंच में लेगिस, तो मैं ह सबसे पहले कामता दास मानिकपुरी जी के टीम में धरती दाई के कोरा के नाम से ओकर टीम रहिस हे, ओमे मैं ह गायकी के लिए गे हूँ। ओकर बाद में धीरे धीरे एल्बम वगैरह करे लगे हूँ। फिर वैसे ही एल्बम करते करते फिर फिल्म मन में आए हूँ। ये तो आप मन एक नवा बात बताए कि भाई आप मन मंच ले जुड़े रहे हो, काबर कि हमन तो ज्यादातर फिल्म में देखे हैं आप ला। हाँ। संगीता जी, जैसे मंच और फिल्म के बात अगर हम करन, तो भाई, मंच में प्रस्तुति अउ कैमरा के सामने प्रस्तुति के बात करन, तो दोनों जगह आप ला का अंतर दिखथे? हाँ, का होथे, कैमरा में हम आथन तो ओमे कट होथे। कट होथे, जैसे मैं थिएटर भी करत हूँ, ओमे भी सीधा हमन एक साथ ही लोग ला फेस करथन, चाहे वो थिएटर हो, चाहे वो पब्लिक हो। और फिल्म में भी हम लोग ला फेस करथन, लेकिन अगर हमर से गलती होथे तो ओला डबल सुधारे के भी, सुधार भी लेथन, काबर कट हो जाथे। और लोग ला तुरंत ही हमला रिस्पॉन्स मिल जाथे कि हमर मन से का गलती होथे और का चीज हमला सुधारना चाहिए और का चीज नहीं करना चाहिए। जी। हाँ। हाँ, ये तो आप मन बहुत सुघर बात बोले कि भाई देखो, थिएटर के बात करन या हम मंच के बात करन। हाँ, वो नॉन स्टॉप चलथे, वो 1 घंटा के जो भी प्रोग्राम रहिथे, वो चाहे गलत हो चाहे सही हो, वो बाद में जब प्रोग्राम खत्म होथे, ओकर बाद हमला ऑडियंस से सुने ल मिलथे। हाँ। और जैसे लोकमंच के बात है, तो वहाँ से तो खुद ब खुद आप ला ताली गड़गड़ाहट मिल जाथे। अच्छा करू तो ताली के गड़गड़ाहट मिल जाही, और अगर बुरा करत हो तो वहाँ तुरंत रिस्पॉन्स मिल जाथे कि हटाओ, ये करो, ऐसे करके। और एखर बर आप मन ला प्रैक्टिस बहुत करे ला पड़त होही। बिल्कुल, बिल्कुल। और कैमरा के सामने की बात ऐसे हो, जैसे कि आप मन बतात हो कि भाई अगर गलती हो गई तो तुरंत कट करके फिर ले ठीक हो जाथे। हाँ, हाँ। अच्छा, जैसे अब हमन मंच के बात करन, तो मंच पे कतकोन बखत ऐसे होथे कि भाई कहानी हमला पता है, हाँ। कहूँ कुछ गलती हो गई, अचानक कुछ ऐसे हो गई, हम सुधार कर लेथन, सामने वाले ला पता नहीं चले। हाँ। तो कभी कोनो ऐसे घटना होए है आप संग, जेला आप मन तुरंते सुधार कर ले हो, सामने जे हमर ऑडियंस है, उन मन ला पता नहीं चले होही? नहीं, अभी तक तो माता रानी के कृपा से, मोर गुरु मन के आशीर्वाद से, चाहे मैं ह स्टेज में करे हूँ, चाहे मैं थिएटर करे हूँ, अभी तक ऐसे कोई घटना नहीं होइस हे ताकि मैं कोई चीज ला भूले हूँ और वो चीज ला तुरंत एक मौका मिले मैं वो सुधारे के। ओकर पहली मोर गुरु मन ह वोला इतना सिखा देथे और मैं भी वो चीज ला कोशिश करता हूँ, मतलब कोशिश करता हूँ बोलथे, कोई भी इतना सक्षम नहीं होए अपन काम में जो कर चुके, ऐसे नहीं होए, वोला कोशिश करे जाथे। और मैं भी कोशिश करते रहता हूँ और हमेशा कोशिश करते रहूँ। बिल्कुल संगीता जी, कोशिश करे वाले मन के ना कभू हार नहीं होवे। चलिए, ये तो होइस थिएटर और मंच की बात। अब हम फिल्म डहार आ जाथन। हाँ, हाँ। तो जैसे हम पहली फिल्म की बात करत रहेन, जब आप मन कैमरा फेस करे हो तो का रोल रहिस हे आपके, वो रोल ला करत बखत आपके मन में का चलत रहिस कि मैं कैमरा के सामने जाहूँ तो मोला इसे बोलना है, का चलत रहिस आपके मन में? फिल्म में आए के पहली जैसे आप ला बताए हों कि मैं हा एल्बम वगैरह भी करत रहे हूँ और छोटे मोटे डॉक्यूमेंट्री वगैरह रहिथे, उसने भी करत रहे हूँ। लेकिन हाँ, फिल्म की बात करूँ तो मैं हा सबसे पहली मैं हा गुहार रामराज एक फिल्म रहिस हे। ओकर डायरेक्टर और प्रोड्यूसर के नाम तो नहीं जानों, क्योंकि बहुत पुराना, पहली फिल्म रहिस हे और मैं उतना नहीं जानत रहे हूँ, तो उतना नहीं जानों। तो वो पहली फिल्म रहिस हवे और मैं ओमे एक गूंगी लड़की के रोल करे रहे हूँ, जो शायद छत्तीसगढ़ में कोई नहीं करे होही। अच्छा। लेकिन उस समय में लोग मोला इतना ज्यादा नहीं जानत रहिस हे और मोला भी उतना तजुर्बा नहीं रहिस हे। तो मैं ओमे एक गूंगी बहन के रोल करे रहे हूँ हीरो मन के। और ओकर बाद फिर लगातार फिल्म और करते गए हूँ। फिर ना मोला फिल्म मन में इंटरेस्ट नहीं रहिस हे। दरअसल मैं स्टेज तरफ ही ज्यादा रुझान रहिस हे। 2015 से मैं हा सुंदरानी वीडियो वर्ल्ड के बैनर तले फिल्म बने रहिस हे I love you. वो फिल्म बहुत सुपर डुपर हिट होइस हे। वही फिल्म में मैं पहली बार, मतलब, पहली तो कभी हीरोइन के सहेली, तो बहिनी, तो और कुछ ऐसे कैरेक्टर रोल में ही आत रहे हूँ, शुरू से कैरेक्टर रोल में आत हूँ। लेकिन एज ए माँ के रोल में मैं हा 2015 से और जो स्टार्ट करे हूँ, तो आज तक करतेच हूँ। भाई, आपके उम्र ला देखे तो कोनो नहीं कह सके कि भाई नहीं, वैसे मोर मतलब वो वाला उम्र भी नहीं है। लेकिन एक बोलथे ना कि मोर गुरु मन बोलिस मोला कि काम करने वाला के कोई उम्र नहीं होय। दूसरी बात ये है कि आप जो काम करथो, ओला परफेक्ट करके दिखाओ। ये बात से तो मैं सहमत हूँ भाई कि जेन थिएटर या स्टेज के कलाकार रहिथे ना, ओला आप एकदम नान्हे लइका के रोल दे दो या 80 साल के दादी के रोल दे दो, तो मतलब कोनो आपत्ति नहीं होवय। अच्छा, जैसे अभी आप मन बतात हो कि फिल्म में आप मन रोल करे हो, माँ के रोल करे हो, ऐसे भी होत होही ना कि आपके उम्र कम हो, हीरो या हीरोइन मन के उम्र ज्यादा, मतलब ज्यादा उम्र के लइका मन के माँ बने हो। हाँ, होथे, होथे। लेकिन फिल्म में अभी तक तो देखे जाए तो मोर से हो सकथे लड़का मन के उम्र लगभग होत होही, लेकिन ओमन में माँ के रोल करथों ना, तो ये बोलथे कि संगीता के उम्र ज्यादा है। लेकिन जब हम मिलथन और जब बात करथन ना, तो समझ आथे कि नहीं, या तो बराबर होथन या तो मैं छोटे हो जात हूँ। और हमर इंडस्ट्री के बड़े बड़े हे, तेकर मन के माँ तो नहीं बने हूँ, क्योंकि मैं ओकर मन के माँ के लायक ही नहीं हूँ। आथे वैसे, एक दो बार कुछ कुछ हमर सुपरस्टार, हमर हीरो मन के माँ के रोल के लिए मोला बोले गिस हे, लेकिन मैं ह मना करे हूँ कि मैं क्षमा चाहत हूँ, मैं ओकर मन के माँ के रोल नहीं कर सकूँ। हाँ, अभी इंडस्ट्री में जो आवत हे, अभी के जो पीढ़ी के मन आथे, लड़की हो चाहे हीरोइन हो, हीरो हो, ओकर मन के माँ के रोल करत हवों और मैं बिल्कुल करहूँच आगे भी। बिल्कुल, आप मन के तो रोल बड़ दमदार रहिथे। अच्छा संगीता जी, जैसे हमन अभी बात करत हन आपके अनुभव के, हाँ, हाँ। तो ये जेन फिल्म इंडस्ट्री आप 2015 से एमा काम करत हो, तो आप मन के का अनुभव रहिस हे यहाँ? बहुत ही अच्छा अनुभव है। और सबसे पहले तो हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर मन ह, प्रोड्यूसर मन ह, जो इतना अच्छा है, सबसे पहली तो कि अगर हमला कुछ नहीं भी आए, तो मतलब इतना प्यार से सिखाथे और हमर मनोबल जो गिरत रहिथे, ओला बिल्कुल बढ़ाथे कि आप कर सकथो। और ये सारा चीज हमर छत्तीसगढ़ के जितना भी डायरेक्टर है, ओमन ला बिल्कुल दिल से धन्यवाद करूँ मैं ह, जेला मन नहीं भी आए, ओमन ला आगे प्रोत्साहन देके, ओकर मन के हिम्मत बढ़ा के, ओमन ला आगे काम कराए के लिए हिम्मत देथे। ये तो और सारा चीज ये भी है कि हमर छत्तीसगढ़ में इतना एकता है कि एक दूसरा के सपोर्ट करते हुए भी हमन काम करथन। ये तो अपन बताए कि प्यार ले काम कराथे, कभू ऐसे होए है कि कोनो डायरेक्टर डांटे घला होही? नहीं, ऐसे तो नहीं बोल सकों, काबर कि मैं खुद डरत रहिथों हर चीज से, तो मैं खुद ब खुद सामने वाले मन से पूछथों कि सर, मोर से गलती होवत हे, मैं ये करना चाहिए करके, सुधार करना चाहिए करके। अच्छा, आप अपन कोनो भी जैसे रोल के तैयारी करथव, तो वो कोन ढंग ले करथव? मतलब पहले ले वाला ओखर स्क्रिप्ट मिल जथे या फिर वहाँ जाके तुरंते पता चलथे, तो दुनों बर आप मन कैसे तैयारी करथव? नहीं, हमन ला अभी तक तो स्क्रिप्ट वहाँ जाथन तभी समझ आथे कि वही मिलथे, और रोल भी वही समझ आथे कि और माँ के किरदार का है। माँ ऐसे हरे जो आपके हर एक घर में दिखथे, है ना? या तो वो अपन बच्चा ला लाड करथे, या तो अगर डांटही भी, तो ओमे भी लाड छुपे रहिथे, मतलब प्यार ही छुपे रहिथे। अगर बच्चा से, अगर वो ह कुछ चीज के लिए डांटत हे, तो ओमे भी प्यार रहिथे, अगर ओकर लिए सोचत हे, तो ओमे भी प्यार रहिथे। पति से थोड़ा से बच्चा मन के ही कारण नोक झोंक होथे। तो कभी पति से प्यार दिखाए जाथे, तो कभी नोक झोंक ही दिखाए जाथे। तो बस ये जनरल कहानी है, वो तो हर झन घर के कहानी है। और हाँ, ये जरूरी है कि मोर शादी नहीं होए हे, तो उस हिसाब से मैं माँ नहीं हूँ, लेकिन मोर ख्याल से ममता के लिए शादी करे की आवश्यकता नहीं रहे। वो हर एक औरत के अंदर ममता छुपे रहिथे। तो भाई ये बताओ, आप मन अभी तो ये बताए हो कि माँ के रोल ऐसे है कि प्यार भी करथे, हाँ। डांटथे भी। तो भाई आपके माँ हा आप ला कब कब डांटे है, कब डांटे है? मोर मम्मी से तो मोर हमेशा लड़ाई हो जात रहिस, क्योंकि मम्मी मन ला बेटा मन से ज्यादा प्रेम रहिथे, ये हर घर के बात है। और पापा के परी तो हर बेटी कहलाथे। सही बात है। तो बस वही होए, कुछ कुछ चीज में नोक झोंक होत रहिस हवे तो मम्मी से हो जाए। लेकिन हाँ, माँ अगर बेटी मन ला समझाथे तो कुछ ना कुछ बातें रहिथे तभे डांटथे। अब घर के बात चले है तो ये बताओ कि आप मन कतना भाई बहिनी हो? अरे मैं बताऊं तो सब झन, अरे बाप रे, ऐसे कि हमन वैसे आठ भाई बहिनी होथन। आठ? चार भाई, चार बहिनी होथन। डायलॉग बोल देथो, अरे बाप रे। चार भाई, चार बहन होथन हमन ह। और आपके नंबर कौन सा है? मोर नंबर चौथा है। माने ये है कि भाई, ये है ना, छोटे मन ला डांटे है, हाँ। तो बड़े मन ले डांट घलो खाए। नहीं, हाँ, शुरुआत में डांट खाए हों, लेकिन आज मोर से ही डरथे भाई मन। ये बने है, हाँ। बड़े मन ला भी डांटो, छोटे मन ला हाँ, ये थोड़ा से मिले मोला कि मैं सब तरफ से दोनों हाथ घी में रखथों कि मैं बड़े मन ऊपर भी हुकुम चला लेथों और छोटे मन ऊपर भी हुकुम चला लेथों। चलो भाई, हम तो ये कहबो कि अपन हमेशा बड़े मन ऊपर भी हुकुम चलाओ, छोटे मन ऊपर भी हुकुम चलाओ। अच्छा, अब ये बताओ कि फिल्म इंडस्ट्री की अगर हमन बात करन, तो अपन अभी तक कौन कौन फिल्म में काम करे हो, कौन कौन डायरेक्टर संग काम करे हो, ओखर मन साथ आपके अनुभव कैसे रहिस? मैं अभी तक तो वैसे छत्तीसगढ़ के जितना भी सुपरहिट डायरेक्टर है, सभी डायरेक्टर के साथ काम कर चुके हैं, जैसे कि सतीश सर हवे, मनोज सर हवे और उत्तम तिवारी सर है और अपन मोहित साहू जी है और भी बहुत, पुष्पेंद्र सिंह सर है और भी जैसे कि और भी बहुत सारे जितना, अभी तो बड़े डायरेक्टर मन के नाम लेते हूँ, और भी जितना भी हवे डायरेक्टर, लगभग मैं 30 फिल्म करे हवों और मैं यहाँ समथिंग समथिंग सभी डायरेक्टर प्रोड्यूसर मन के साथ में काम कर चुके हूँ। तो आपके अनुभव कैसे रहिस हे, कौन डायरेक्टर? सब झन बहुत ही अच्छा है और सब झन ही मोला प्यार देथे, रिस्पेक्ट देथे, तो अच्छा लगथे काम करे में। सबके साथ अनुभव मोर बहुत ही अच्छा रहिस हे। अभी आप मन बात करत रहे हो शादी के कि भाई शादी नहीं होए हे, माँ नहीं बने हो, तो आप मन ला ओखर अनुभव नहीं है। तो भाई शादी के विचार कब के हैं? का बोल सकथों, मोर लिए लड़का नहीं मिलत हे संगवारी। तो भाई, नीचे ले बोल देन कि बने लड़का मिल जाए। अब देखो, शादी के संजोग जब होथे तब मिल जथे। दरअसल मोर फैमिली के कुछ बात रहिस हे, तब मैं खुदे सोच ले रहे हूँ कि मोला शादी नहीं करना है करके, क्योंकि 2008 में और 10 में मोर मम्मी पापा जी के गुजर गे। ओकर बाद थोड़ा घर के जिम्मेदारी मोर ऊपर आ गे, तीन बहन के शादी के, भाई हे, अभी भी मोर नानी हे, लगभग 90, 95, 100 साल के मोर नानी हे, ओकर जिम्मेदारी मोर पास हे। तो मैं बहन मन के शादी करे हूँ, तीन बहन के, तो वही है, ओकर कारण मैं ये बोले हूँ कि मोर सोच रहिस हे कि अगर चार के जीवन बसाए से अगर एक के जीवन खराब होथे तो कोई दिक्कत नहीं। और वैसे जीवन खराब नहीं होए मोर, बहुत ही माता रानी के आशीर्वाद से एक अच्छा जगह में हूँ। और गुड़िया मन भी शादी हो गए। और बोलथे शादी संजोग से होथे, ना जाने मैं अगर वो चीज भी नहीं सोचते और मोर शादी अभी तक भी नहीं होती, तो वो ऊपर वाले के हाथ पे है, जब हो जाही तब देखे जाही। और संगीता जी, ऐसे है कि देखो, कुंडली और दूसर संजोग, ये सब तो बाद की बात है, दो झन के मन के मिलना बहुत जरूरी होथे। हाँ, तो ऐसे कोई मिलिस नहीं मोला कि काकरो से मोर मन मिल सके, अब मैं काकरो से मन मिला सकों। कोई बात नहीं, अभी तो बेरा है, ऐसे कोनो ना कोनो मिल जाही, और नहीं मिलही तब भले ये जेन जिंदगी है ना, ये बड़ सुघर है। बड़ सुघर है, हाँ, ये तो बिल्कुल सही बोले हो। हरहर कटकट ले बहुत अच्छा है अकेला जिंदगी है। फिर भी एक बात कहूँ, ये लड्डू ऐसे है, जेन खाथे तहूँ पछताथे, हाँ, ये भी बात सही है, तहूँ पछताथे। तो फिर ते खा के पछता लेबे। हाँ संगवारी हो, खा के पछताहूँ तो खोज लूँ मोर बर। चलो, ये तो है हंसी वाले बात। फिर आप मन की अगर हम फिल्मी करियर के बात करत हन, तो अभी वही डहार जाबो। हाँ। जैसे कि आप मन बताए कि आप मन बड़े-बड़े डायरेक्टर मन साथ काम करे हो, आप मन की पहली फिल्म ही बड़े हिट होए रहिस हे। अभी आप मन की अउ कौन-कौन से फिल्म, जेकर नाम आप बताना चाहत हो? मैं वैसे मोर हिट फिल्म में ले शुरू होगे मया के कहानी, जो सतीश जैन सर के बैनर, मतलब ओकर कृत बने रहिस, वो डायरेक्टर रहिस हे, और मोहित साहू जी निर्माता रहिस हे, और मनीष मानिकपुरी जी निर्देशन करे रहिस हे गुइयां फिल्म। वो दोनों फिल्म मोर बहुत ही अच्छा सुपर डुपर हिट हो रहिस हवे। और अभी लगभग कम से कम सात-आठ फिल्म मोर ये साल आने वाला है, जेमे हाल ही में, मतलब 15 अगस्त को एक फिल्म आने वाला है, का इही ला मया कहिथे का, वो हवे, और दस्तावेज। ओकर बाद लगातार अभी फिल्म हवे, ये अभी सितंबर अक्टूबर में ये दो फिल्म कंटिन्यू आने वाला है अभी। संगीता जी, ये तो बहुत खुशी की बात है कि आप मन के लगातार फिल्म आथे। फिर जैसे हमर जेन कलाकार संगवारी मन के बात करन, तो अभी के बेरा में का हे, जेन नवा लड़का लड़की मन हे, एमन फिल्म में आथे काम करे बर, कतकोन बखत ओमन ला सही गाइडेंस नहीं मिले, दिक्कत आ जाथे। कतकोन बखत ऐसे होथे कि ओमन काम तो करना चाहथे, ओकर मन में टैलेंट घला हे, फिर ओकर मन के टैलेंट कैसे आगू बढ़ही, ये सब बात के समझ में नहीं आवे। तो ऐसे संगवारी मन ला आप मन का कहना चाहो? सबसे पहले तो अपन काम में भरोसा करना चाहिए। और काकरो, आजकल मैं बहुत सारा चीज सुनता हूँ हमर इंडस्ट्री में, ओपन सबके सामने नहीं बोलना चाहूँ, लेकिन आप में अगर हुनर है, आप में अगर कलाकारी है, तो बिल्कुल एक दिन आप सबके सामने आहो। और रह गए सीखे के बात, तो हमर छत्तीसगढ़ इतना अच्छा है, यहाँ के डायरेक्टर मन, प्रोड्यूसर मन इतना अच्छा है कि आपके पास काम है, अगर आप करे के हिम्मत रखथो ना, तो बिल्कुल हमर डायरेक्टर प्रोड्यूसर मन ऐसे हवे कि आप ला बिल्कुल वो में आगे बढ़ाही। और मोर ख्याल से एल्बम के दौर फिर से चालू हो गए है। अभी बीच में खत्म हो गए रहिस हे, लेकिन जितना भी अभी जो नया अपन आवत है कलाकार मन ह, चाहे वो ह यूट्यूबर हो या चाहे वो ह लोकमंच से हो, चाहे वो ह एल्बम से हो, सब लोग ही एक, हमर तो फिल्म कलाकार मन दब जात हन, लेकिन ये मन उभर के आवत है। तो आपके पास अगर कलाकारी है, और सबसे पहली ये चीज है कि आप ईमानदारी से काम करो। बिल्कुल। आप अपन काम के प्रति ईमानदार हो ना, तो बिल्कुल काम आप ला बिल्कुल सर आंखों पे लिही और हर इंसान आपके रिस्पेक्ट करही, इज्जत करही। सिरतोन बात है संगवारी हो। देखो, संगीता जी के ये बात ले तो महूँ सहमत हूँ कि पहली का होत रहिस ना कि सिर्फ साधन कम रहिस हे, मनखे ज्यादा रहिस हे। अब ऐसे है कि इतना सारे साधन है, आप मन सोशल मीडिया के सहारा ले सकत हो, वहाँ अपन टैलेंट बता सकत हो, फिर धीरे धीरे आप मन फेमस हो तो आप मन के टैलेंट दूसर जगह भी दिखही। बस ये है कि थोड़ा बहुत धैर्य तो सबला रखना पड़थे। अब भाई हलवा थोड़ी है जेन जल्दी बन जाही, ये तो जिंदगी है जेला बनाए बर बहुत टाइम लगथे, थोड़ा बहुत मेहनत तो करे ल पड़ही। फिर देखो, अब ये होथे कि भाई जाए के बेरा हे, संगवारी मन ले विदा लेके बेरा हे, फिर संगीता जी ला ऐसे तो नहीं जान दन। हमन सुने हन आप मन अभी संगीत सीखत हव, तो संगीता जी ले एक ठन बने असन गाना गवा देथन। वैसे मोला गाना तो गाथों, लेकिन बहुत दिन हो गए, अभी छूटे हवे। फिर भी मोर बहुत ही पसंदीदा गाना है एक ठो। बिल्कुल। शायद भूल चूक होही, तेला क्षमा चाहूँ। अब्बड़ मया मेहा करथों रे, करथों मैं तोला रे संगी। अब्बड़ मया मेहा करथों रे, करथों मैं तोला रे संगी। चमके चंदैनी रे जतका गाज मा, चमके चंदैनी रे जतका गाज मा, ततका मया हे रे संगी तोर बर सांस मा, ततका मया हे रे संगी तोर बर सांस मा। तहीं मोर सपना रे, तहीं मोर आवस जिनगी। अब्बड़ मया मेहा करथों रे, करथों मैं तोला रे संगी। बड़ सुग्घर, बड़ सुग्घर भाई, इतना सुरीली आवाज, मतलब संगीत और संगीता नाम बड़ मेल खाथे। कोशिश करत रहिथों, सब चीज में थोड़ा थोड़ा कोशिश करते ही रहिथों मैं। अब फिर जैसे कि हमन कहेन कि भाई कोशिश करइया मन के कभू हार नहीं होवय। हाँ, हाँ। तो भाई इतने सुरीली आवाज और अतेक बढ़िया मनखे से मिले के बाद अब होवत हे जाए के बेरा, विदा लेके बेरा। तो संगीता जी, आप मन आए हमर संगवारी मन साथ अपन बचपन के, अपन फिल्म इंडस्ट्री के जेन अनुभव साझा करे, ये खातिर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, ये रही संगीता जी, जेकर ले आज हमन बात करेन। संगीता निषाद जी ह जितना बढ़िया कलाकार हे, उतने बढ़िया ओकर सुरीली आवाज हे। तो भाई, अवइया एपिसोड में आप मन ले फेर मुलाकात होही और फेर एक कलाकार से हमन इसने हंसी ठिठोली के गोठ बात करबो। तो अभी दो विदा, आप जम्मो झन स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो। धन्यवाद।